देखै नै के हाल हो गया मुंडे का। आज कोसी बहू नै लेके कहूंगी, कपड़ा दे बेबे, बैठी बैठी सीम दूंगी, और तो के करूंगी। माँ, ले, दूध पी ले, निखड़ू दूध ले आई हूँ गरम करके। माँ, ले, बादाम। चा पी ले। चाह का टाइम थोड़ी हो रहा है, कितने एक बार चाह पियाओगी? टाइम तो दूध का है। तन्नै घणा टाइम का बेरा है, चाह का है, दूध का है। चाह पिया करै माँ ओड़ पर। तो माँ नै ओड़ पर तै पहलां ना दो बार चाह पी ली, चाह प्या प्या के, के मारेगी? अर माँ, या तो सोचे नू है, चाह पी पी कै नै हो जा बीमार। अर तू के सोचै है, चाह पी पी के ना बीमार होया करै आदमी, और बुढ़ापे में चाय पिया करै, और दूध है, दूध थोड़ी ना पिया करै। बुढ़ापे में दूध पिया करै, हड्डी मजबूत होवै। ले माँ, तू चाह पी ले। माँ, चाह पीण की जरूरत ना है, चाह पीण की डर जागी के? छाती पै चढ़ गी दोनों के दोनों। या घूंट ल्याई तो सूं, फिर के बात है? तन्नै न्यू बेरा था अक या दूध ल्याई, इब चाह ल्याणी जरूरी थी? माँ, मन्नै पहले बणा दी थी, या तो दूध घाल के ल्याई है, 2 मिनट लागे इसकी, देख के ल्याई होगी रे। घाल के क्यों ल्याई माँ? एक बार तू पी के देख, काजू, बादाम और सब कुछ डाल रखा है, है ना? बढ़िया टेस्ट है ना माँ? रुक जा तू गंठासी, मन्नै बेरा है, इतनी ए तू तळै है, इतनी ए ऊपर है, मन्नै बेरा इतनी मीठी क्यां तै बोलै है। म्हारे माँ बेटियां के बीच में तू पाटद गिरवाण लाग रही। के बात, तू के माँ नै पाछे तै ल्याई थी? सासू तो मेरी भी होगी, मैं भी तो इसके छोरे के ब्याही आ रही हूँ, अक मैं के भाज कै आ रही हूँ। ले, तेरे लिए भी चाय पी लूंगी, इसका दूध भी पी लूंगी। ठीक सै बेटी। तो माँ, चाह नै कड़ै हाथ में लेवै है, तन्नै नू बेरा ना, इब तो 10 ए बजे, और 10 बजे तक थमनै दो बार चाह पी ली, बा हो जाएगा इतनी चाह पी पी कै नै। तेरे क्यां के नाम का दर्द उठ रहा है? चाह क्यां तै हाथ में ले लियो, दूध क्यां तै हाथ में लिया, मैं खोस के बगा दूंगी, फिर क्या कर लेगी? तू क्यां तै इतना पाणी मारण लाग रही है माँ के? सारी समझूं मैं, इतनी भली ना तू। मैं भी सारी समझूं, तू कित पाणी मारै है, समझ गई? एक कित्ते पाणी कोनी, टंकी में तो खत्म हो रहा है, आड़ै पाणी दे दे लाग, बेकी छोड़ोगी क्या हमनै? ए, तू जाकर रोटी बना ले। अच्छा माँ, नू बता, के खाओगी सांझ नै? जो खाओगी ना, वो ही बनाऊंगी। बेटी, खीर बना दूं? दूध तो घेटी तळै जाण कोनी दिया, चूरमा की तरह बांट दे। अर माँ, रोटी तो बणती कोनी, चूरमा बना दूं, खीर बना दूं, या तो बणाओगी तेरे ती पकवान। माँ खातर तो बना ही देंगी, थारी तो मैं नौकर ना लाग रही। वो तो मन्नै बेरा, माँ खातर भी क्यों बणा देगी, तन्नै रपिये चाहिए है, मन्नै बेरा, मेरे तै बूझ ले नै। जाने, मैं रपिये भूखी ना हूँ। माँ, थम इसकी ना सुणो, अर दूध पी ल्यो, अर ना सोच के बता दियो के खाओगे, वाए बणाऊंगी। ठीक सै बेटी, सिर पर ना खड़ी हो, जा। ठीक सै माँ, फिर मैं बणा लूं जाके कुछ, है? हाँ, बणा ले। के बात माँ, तू इसतै बेटी बेटी कहवै, मैं के बहू कोनी, मैं के बणा के नी दे सकदी किमे तेरे ती? कोनी जाण दे, मतलब तू मन्नै आड़े तै, मैं जाऊं थी ना, मेरी पीठ पाछै कर ले चुगली, अक मेरे मुंह पे करनी जरूरी है? तू के पकड़ के रोकी है, चली जा ना, काम कर ले ना जाके अपणा। कर ले ना काम। एक कर लियो काम, थमनै काम कोनी किया किमे। माँ। क्या दाड़ा तन के खड़ी होगी? हाँ, बोल। या तो बड्डी है अर या पहलां आई ओड़ै, इसनै तो तू अच्छी ढाल जाणे, या क्यां ए काम की ना, जे इसी सेवा करण आली होती ना तो पहलां भी कर ले। अर मन्नै तो पहले भी भतेरी करी अर इब भी भतेरी करूँ, तू ए बीच में आ री है, फाचड़े तोड़न आड़े। चाल ले नै, तेरे कौण मुंह लागे? चली जा ना फिर, गंठा ही आई चाल के नै। ये बस है। माँ, तू मन्नै बता दिए के। ले बोल, घर में महाभारत हो ली, अर इस आदमी का फोन तै ध्यान ना हटता, और कुछ काम है कि नहीं? के बात होगी? अच्छा, बात भी बताने की जरूरत है? बाहर मैं इतनी लड़ाई कर आई, थमने कोनी सुनी? मैं थारी लड़ाई में ध्यान कोनी दिया, मैं मेरा काम तै काम कर रखा। तो लड़ाई में क्यां नै ध्यान दोगे? फोन तै ध्यान हटे जब ना, इसा बेरा नी किस तै बत्ते घड़े जाओ इस फोन पे। बत्ते कोनी घड़ूं था, बिजली का बिल भरया है। बिजली का बिल थमने क्यों भरया? तो और के? क्यों, थारा भाई कोनी भर सकता? तो घर में सारे इकट्ठे रहां, के बात होगी, मन्ने भर दिया तो। तो सारे इकट्ठे रहे तो सबका ठेका थमने ठा रख्या है। पंखे तो उनके कमरे में भी चालते होंगे, अक म्हारे कमरे में न्यारा एसी चाले है। अच्छा, ये पर पंखा के मीटर लगवा दूं के? उनके लखण तो इसे हैं, अक एक एक रुपया का हिसाब ले ले, पर थारे समझ में तो कोनी आती। साजम सा ना, इतने नहीं मिलके चलना पड़ेगा। मैं ना चाल सकती मिलके, बतेरे दिन रह लिए मिलके। अर वाए बात, दो भाई होंगे ना तो न्यारे भी होवेंगे। कद लग रहोगे साझे में? वे तो अपना एक एक रुपया बचाण लाग रे अर थम उनके ऊपर लुटाण लाग रे। ये सब मन्ने के लुटा दिए स्याणी? लुटा दिया, ये दिखण लाग रहा, कितना बिल आ रहा था? अरे, ये तो 3500 रुपये थे। ये 3500 रुपये थोड़े होवे, मेरे दो सूट आवे रे। अर थमने बेरा है? तो तन्ने सूटां भी के नाटे हूँ मैं। छोड़ो इन बातां ने। थमने बेरा, मैं माँ धोरे दूध का गिलास लेके गई थी, पीण ना दिया उसने, नू बोली दूध ना पीवे, चाय पीवेगी। इसी भूंडी लड़ाई हुई म्हारी। अर थमने बेरा है, वो माँ का इतना हेज क्यों करे है? पेंशन खातर करे है। फिर इसमें रोला के है? पेंशन तो दोनों भाई आधी आधी लेवां। हाँ। तो रोला तो यो है, वे नू सोचां के हम पूरी पेंशन ले ल्यां, उनका तो इसे बात के दर्द उठ रहा के हम आधी भी क्यूकर लेवां हाँ। तो इसी के माँ के पागल सै, दोनों भाई बराबर की देवेगी, ठीक सै? माँ तो पागल ए है, वाए बात है, माँ ने जितना घणा मिलता होगा ना, उसे कहन जाओगी। तू फालतू बात में ध्यान ना लगा कर, काम तै काम रख लिया कर, कई बार बता ली मैं तेरे ते। तो मेरी तो फालतू बात लगेंगी थमने, अपनी ना दिखती। भाई भाभी की तो इतनी मेर आवे, और लुगाई चाहे जाओ भाड़ में, मैं थारे भले खातर कहूँ ना, तो किसे दिन रोओगे हाथ पा धर के, कहा तू सही ए कहा करती। ठीक सै, तेरी घणी सुण ली, ठीक सै, मन्ने रोटी घाल के ल्या दे। मैं क्यां तै ल्या दूं घाल के? नू करो, रोटी भी अपनी भाभी पे घलवा ल्यो, वा ए दे देगी घाल के। ये लुगाई का कोनी समझ में आवे, कै बार समझा ली, मानै कोनी मेरी बात तो जमा ए भी। इसमें तो जाले लगे पड़े हैं, यो ठीक रहोगा। क्यां में लाग रहे हो? एक काम कर। हैं। ठीक है, किसी तो। हैं। इसमें को एक बाल्टी पानी काढ दे, दांत धो दे इसने। ये काम पाछे हो जाएंगे, एक बार बाजार में चालो ना मेरी गेल्या। क्यों? क्योंकि थमने बेरा नहीं, मेरे भाई का ब्याह है, 10 दिन पाछे सामान लेना है। सामान के दहेज का ल्याओगी तू? मैं दहेज का क्या ना, कपड़े लत्ते तो लेने हैं जाना। तो फिर के बात होगी, ब्याह तो अगले का होगा। तू अपना बहाना काढण लाग री, एक दो सूट लेने होंगे तन्ने। तो फिर ल्याणे तो सैं, आच्छी बात करो, और अगले का भाई तो मेरा ही है। हाँ तो कोई बात कोनी, 25 तारीख तनख्वाह मिल जाएगी मन्ने। हैं। तो तनख्वाह माँ ने पिलसण मिलण नै हो री रे, माँ ने कह दियो। तो माँ वाली सारी पिलसण थोड़ी मिलेगी आपां ने। हाँ तो फिर माँ तै इब कड़े कह दियो ना, सारी म्हारे तै दे देगी, म्हारा खर्चा आ रहा है, सारा काम तो मैं ही करदी हांडू आगा आगे। देख बात सै की, जो जिस हिसाब तै माँ ने बना रखा है प्लान, उस हिसाब तै चालण दे। इब आपां कहांगे ना, म्हारा खर्चा आ रहा है, अगले महीने उनका आया खड़्या रहेगा, फिर या तो डबल बारी बंधगी स्याणी, फिर तू तोलिए चिक चिक बाजी करेगी। और तन्ने अच्छी ढाल बेरा है कि मन्ने या ना रोज की रै टै टै मैं मैं या अच्छी कोनी लगदी। इसतै अच्छा झंझट मेट राख्या है, आधी तनख्वाह तो आपां ने मिल जाएगी, आधी इनने मिल जाएगी। और फैक्ट्री आली है ना, आ जाएगी 25 तारीख ने, ब्याह तो 29 तारीख का है। थारी तो 25 नै आओगी, पर वे सूट सिमवाने भी तो पड़ेंगे, ल्याणे ल्याणे थोड़ा ही ना, अगले नुए ले जूंगी उनने। और रही बात माँ की पेंशन की, तो इब का कह दे, दे देगी पूरी। हिसाब से चल ले, सुन ले मेरी भी। आप चल्लू हो जाए ना तो टप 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 बाजी जा है। ले मैं सीम दूंगा रात ने उनका प्यान है। थम क्यां में सीम दोगे, उल्टी बात करण लाग रहे। वे तो जिस पे सिमवाऊंगी वा ए सिमेगी। घर बसाणा है स्याणी, के करूं, यो काम भी कर दूंगा। मानण तो कोन लाग रही तू, एक आधा सूट तेरे धोरे भी धरया होगा। हो रहा है, सिमणा समणा तो हो जाएगा। माँ ने इबकी बारी कह दियो, पूरी पिलसण दे देगी इबकी बारी और ने। और हर बार का ना होता वो, सारी हाण आगे पाछे मैं हांडे जाऊं काम करदी करदी, माँ यो खा ले, माँ यो खा ले, यो बना दिया तेरे ती, के माँ ने थोड़ी बहुत भी शर्म कोनी आंदी। उस अलमारी में कितने सूट पड़े, एक भी काम का कोनी हो। ना वो एक भी सिमवाण का कोनी, ब्याह में पहरण जोगे, किसी बात करण लाग रहे हो, अलमारी में पड़े। फिर के या तक करवाना दे रखे हैं। लेण देण जोगे हैं वे। तो इसमें को पानी काढ दे, ये गर्मियां का टाइम आ रहा है और चौतरे के ऊपर धर देंगे, पानी पी लिया कोई। इसमें तो मैं काढ दूंगी पानी, पर बाजार में चाल पड़ो और माँ तै कह दियो पिलसण दे देगी, आण हो रही है माँ की। तो फिर ये आधा घंटा में आओगी के? एक दो दिन तो लगता होगा। मन्ने के बेरा, बूझ लियो, कल ले आती होगी। बड़ा काम हो भाई, घर तो के बसाणा है। लेती आणा सर कटे, मन्ने बेरा मांगती आणा माँ पर पिए। तो कसूता ही बड़ा सा। कित घूम रही ताई? अरे बेटा, के घूम रही सूं, बैंक में गई थी, अरे पिलसण ले आई थी कढ़वा के। तू नू दुखी दुखी क्यां तै हो रहा सै, तेरे के हो रहा है? दुखी ताई बस बूझे मतना। बूझे मतना? ना रे बेटा, बिना बूझे के बेरा पाटेगा, के बात होगी? वा मेरी माँ बीमार हो रही है माँ। अच्छा, के हो गया इसा? वा तो जमा ठीक ठाक थी, अरे हारी बीमारी भी कोन थी उसको तो किमे। पीलिया हो रहा है। हाँ रे, वो पीलिया नॉर्मल सै अक काला सै? बेरा ना, इब डॉक्टर तो को ज्यादा वो है बात। तो ज्यादा बात सै तो फिर के बात है? कित ओड़ गया था? मैं तो घर कहन गया था, रुपया ही बूझण भाई तै, फिर वो न्यू बोले ना भाई, बता रुपये। भाई सै क्यों कोनी? सै पीसे, पिलसण ले आई सूं कढ़वा के, और जे इनमें ना सरै ना, तो मन्ने और बता दिए, और दे दूंगी। ए ताई, तेरे विश्वास था जब तो थारे घर मांगण गया था, पर उनने की दिए भाई हर ने, इब तू दे दे रुपये ताई। ले बेटा, और सुन, ज्यादा सीरियस है ना, तो मन्ने एक बार बता जरूर दिए बेटा, फिर कढ़वा ल्याऊंगी। आया ले, और ना भी कढ़वाऊंगी, तो मेरे पे तो भी हाथ उधारे मिल जाए, बेरा सै, अक पिलसण पे दे देगी। ठीक है। ताऊ की फौज के आवै सै, और मेरे धोरै तो भाई इनमें के हो था। कोई ना, तो कह ताई ये। भाई कह सै के दो भी नहीं लाई सूं कढ़वा के। ठीक है ताई, कोई ना। जा, संभाल ले तेरी माँ ने बेटा। और ध्यान राखिए, मैं भी आऊंगी, जे टेम सा लग गया तो। ठीक है, आ जाइए ताई बेरा लेण। आई के? कड़ै आई, मन्ने तो कित्ते भी कोन दिखी, बाहर तक देख आई। इसी कड़ै चाल गई, पेंशन लेण गई थी या उड़ै पेंशन जमा करवाण गई थी। उन बैंक आले ने पकड़ ली के आज वो? आज देख ले एक बार जाते। बेरा ना कित रह गई बुढ़िया। वो दिखी ना मन्ने तो। ओहो। बेबे, या तो चाले पाड़ेगी कती। आगी के? आगी माँ? हाँ, आगी बेटी। कित चली गई थी इतनी बार? और देख, इतनी गर्मी में दुखी होती गई। थारे बेटे ने ना कह दे, बाइक पे ले जा। पसीने भी आ रहे हैं माँ। और पसीने तो बेटी घाम पड़े सै ना। माँ, चिंता ना करो, चीनी घोल के धर रखी है, इब 1 मिनट में नींबू पाणी बना दूंगी, सारी गर्मी दूर हो जाएगी। माँ ना, नींबू तो तेरे सिद्ध है ना, मन्ने काची लासी बना रखी है, वा पी लिए ठंडी ठंडी। इब आड़े नींबू पाणी काची लासी प्याओगी, के आगे ने भी लेके जाण दोगी मन्ने? माँ, आगे तो चली जिए, वो कढ़वा ल्याई पेंशन? हाँ, कढ़वा ल्याई बेटी। तो माँ दे देती फिर, मन्ने बाजार में जाना था। बाजार में तो मन्ने भी जाना है माँ, हाँ, मेरे भाई का ब्याह है। चले जावांगे। कट्ठे चले जावांगे हम। बेबे, बैठ लेण दो, बैठ के बात करूंगी। खड़ी खड़ी पर मेरा पहले कालजा उथल पुथल हो रहा सै। तो माँ बैठ जे, रुपये देण में तो 1 मिनट लागेगी। हाथ में पर्स वर्स तो कोनी ले रही, कड़े? चुन्नी का बांध्या करे माँ, तन्ने बेरा कोनी। अच्छा। और ए डट जा। वो मोहित आया था के घर ने? मोहित? मोहित घर आके के करेगा? ए आया था, और मैं तो उरे पाई कोनी। प्रदीप पे मांगे होंगे पीसे, उस पे पाए कोनी। ए उसकी माँ घणी बीमार हो रही सै, और पीसे तो बेटी उसने दे आई मैं। उसने पीसे दे आई? माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है के? हम तो आड़े मुंह बाबा बाट देखां थे, कद पेंशन आओगी, और आते तू उसके हाथ में थमा आई। यो तो कोई मतलब ना होया माँ, सारा सारा दिन हम काम करे जा अर बाट देखण लाग रहे थे तेरी पेंशन की, हमने बाजार में जाना था, या कोई बात होई तन्ने उसते दे दी अपना घर छोड़ के पहली? और नू तो देख, दिए भी किस तै, मोहित तै, ऊके जामे होड़ कदे पाए चाले हैं, वो तो इबी से नोट देगा। ए, उसकी माँ घणी हो रही सै, और हारी बीमारी में नहीं साधन है, तो मैं इनको उस बरगा तो सत्यानाश आदमी है कोनी। तो माँ, भलाई का जमाना कोनी रहा, म्हारे लेखे उसकी माँ चाहे मर जाओ, हमने के मतलब है? ए, किसी बात करे सै, यो तो के बेरा किसा भुंडरा दिन किस मां आ जाए। सही कह माँ, तू क्यां तै इतनी दानवीर बन रही है? और किसे पे मांग ले वो, तू अपने घरां ले आंदी। एक कोनी मिले, 10 घरां हांड के आया सै, अर बेचारा रोणी आ रहा था जमा ई, मेरे को तो देख्या भी कोनी गया। उसके व्यवहार का सबने बेरा है, हाँ। तबे तो कोनी मिले। और हम तो आड़े बाट देखण लाग रहे, हम इब किसके बसर बैठां, नू बता दे। ये तो फिर के जुल्म हो गया, महीना वाले दिन फिर आ जाएगी पिलसण। तो महीना के नुए हो जाएगा, पूरे 30 दिन होवे महीने में, इस बार तो 31 है, बोल। हाँ, और वे 31 दिन माँ हम तेरी सेवा करके ना काढां, हाँ, और तने पट देणी उसते पकड़ा दिए पीसे। हाँ ए, तो के पिलसण का भरोसा होता मी? छोरे नौकरी लाग रहे सै, उनमें कर ली थम थारी शौक पूरे, कितने के ले आओगी? तो माँ, उनकी तनख्वाह में तो और घर का सामान आ जाए और जरूरत पूरी हो जाए, म्हारे शौक तो तेरी पेंशन ते पूरे हुए हैं। तो बेटी, मेरी पेंशन तो बीमारी पे गई, इब काल बाट ना देखो, ठीक सै? फिर क्या था, नास फुला ली घोड़ते की डाली पे। ठीक सै। बीमारी तो इस ढाल का है, जणु वे म्हारे घर के हैं, घर के लागे हैं उनती। के सही बे, जा लेण दे भीतर है। जावेगी तो तब भीतर, दूसरे के भोभे में पेंशन तार के बस, और देख ले मुंह पाड़ पाड़ के बाट। ये बूढ़ी की तो कति शर्म उतर गई। इब करूंगी इसकी सेवा, ताती ताती मैं देऊंगी चा, तू ये दे दिए रोटी भी इसने बना बना के ने। मैं तो नू सोचू थी, ले इस बार की पेंशन आते फेशियल करा के आऊंगी, रिबॉन्डिंग करवा के आऊंगी। देखे जाओ, इब 1 महीने ते ही बाट। करवा लिए रिबॉन्डिंग, आड़ा तो अपनी ये हो जाएगी रिबॉन्डिंग इतने। दे ले तू ये टिकड़े, मैं कोन देऊं, मेरे बस की कोनी बूढ़ड़ी तै। भाभी राम राम। राम राम देवर, राम राम। के बात है? ठीक सो? किस तरह भाजो भाज हो रहा है? बस भाभी, तम जाके आया था, काम था कोई गाम में। अच्छा। और थम बताओ, ठीक ठाक सो? जमा न्याल हो रही देवर, आजकल तो न्यू लगा ले खोली बंद सै, बंदी बंद सै। अच्छा, बहू सेवा पानी ठीक करे? खूब कर दे सै, बता अच्छी बात करे। मैं कुछ उठण तो पहले वा न्यू कहेगी माँ यो खा ले, छोटी कहेगी माँ यो खा ले, और छोरे का तो जिक्र ए छोड़। भाभी, या तो बहुत अच्छी बात सै। फिर एक बात बताऊं भाभी तने, तू भोली रहेगी, तने बातां बेरा कोनी, पूजा ने तेरी कोनी, या पिलसण की हो रही सै। किसी बात करे देवर, पिलसण के पहले लिया ही कोनी करती, और पिलसण तो पहले थारा भाई भी लिया करता, जिद भी बहू तो न्यू सेवा करे थी। भाभी, मैं नू कहूँ सेवा पानी अच्छी हो रही है, मेरे तो खुशी ही बात की, फिर मैं तने नू कहूँ ये सेवा पानी तेरी कोनी, पिलसण की हो रही है। किसी बात करे सै देवर, सेवा बाड़ी होनी चाहिए, पिलसण तो वाहे बात सै, बालकां ने ही बरतनी, मैं क्या छाती पर धर के ले जाऊंगी। चलो ठीक सै भाभी, फिर किन्ने जाके आओ थी नन्ना? मैं तो आ थी, रोहित आली माँ घणी हो रही सै, उसका बेरा लेके आऊंगी। क्या हो गया उसके? बेरा न्यू का था का, पीलिया पालिया लिकड़ रहा सै, काला सा, पीला सा, वो देख पूछूंगी। ठीक सै। आजकल ये पीलिया का ही भरोसा कोनी। और के बेरा कै ढाल के, डॉक्टर के बेरा के बता दे। ठीक सै भाभी, जाया, मैं भी सांझ के मिल के आऊंगा, बेरा पाड़ के। ठीक सै देवर, और मेरी भड़क ना करया करे। ना, ना, कट रहे मेरे तो। ठीक सै भाभी। मैं दे दे रुपये कटवा के, सारे इकट्ठे क्या कर लिए तने? अरे इस बार भी मोहित के भोबे में तो नहीं भरया ही है, पिछली बार तो उसने दे दिए थे, आज लग देने का नाम कोनी। और के माँ? उसका तो छोड़, देने का नाम सै कि नहीं, दे देगी कि नहीं, 2 महीने जा लिए। इस बार तो पेंशन हम लेवांगे, तू कड़े पेंशन पे मुंह धो रही है, जब नू कही थी ना मन्ने जरूरत है इस बार। तो जरूरत तो हमने भी है, नू थोड़ी ना थारी थारी जरूरत पूरी हो जाएगी इससे। तेरे तो खामखा के फैशन है, तन्ने क्यां में जरूरत पड़गी? तो माँ, डट जा एक बार, माँ तू गिलड़ी पर की पिलसण की उड़ती, रीब कड़ सै, के करना सै? वो कर ले माँ, ले दे, मन्ने भी काला ज्यादा जरूरत सै। नू करिए तो सारी मन्ने दे दिए तू, अगली कड़े दे दिए। अरे तो मेरी भी सुनोगे किमे? माँ, जरूरत हमने है। पिछली बार है ना, 3500 रुपये बिल भरया था। अरे मेरे पर टूटी पर नू आया जाए, जांदा, मैं बाइक कटवा रखी है तो, और किस्त भरनी है। बेटा, बात इसी सै, बैंक में गई थी। और वो मैनेजर बोले, मैनेजर के करा, हमने किस्त भरनी सै, आज मेरी लास्ट डेट सै माँ। अरे मेरी भी सुन लो किमे, मैं के बोलण लाग रही हूँ, मेरा भी दुख सै इस बात का तो। हाँ, तो सुना दे ना माँ। के सुना दूं? मैनेजर का गोली ना लागी बेटी, पिलसण का गोली लागी। हूँ के लागी थी, कटगी बेटा पिलसण तो। ले, ईब की बार भी कटगी, ईब क्यां में कटगी? के था के साल में जिस तरह आखिरी में वो भरया करन है, ना तो थमने ध्यान दिया, थारा तो बस आग लाग रही है, पिलसण दे दे माँ, पिलसण दे दे, बा मोड़ा भरांगे। वो नू भरया करन सै भाई, जीवै सै, अक पिलसण लेण आली मरै सै, वो भरया कोनी, मैनेजर साहब नाट गया। माँ, किसे और ना फद्दू बनाइए, और नू क्यूकर पेंशन कट जाएगी, बता, के तू है न्यारी है जो पेंशन लेवे है? ये किते ना कटी कुटी होगी, झूठ बोले माँ, इब के फेर किसे ने बाट काई है, दानवीर बन रही है घणी। इब साची बता दी भाई, तो भी ना जच री थारे। तो साची के माँ, नू पिलसण किसे कोन कट्या करे। अरे तो मैं हनुमान तो किमे सूं कोनी, अब छाती पाड़ के दिखा दूं थमने। माँ, 20,000 रुपए थोड़े कोनी होते, जब 20,000 रुपया का लात लागेगी तो दुख तो सबने आओगा। और झूठ मत बोलो, साची साची बता दे। बेटी, मैं क्यों झूठ बोलूंगी? झूठ कोनी, दुख तो मेरे भी हो रहा है। मन्ने लगा मेरी तनख्वाह का गाला है, वो सारी खर्च जाएगी। हाँ, बस ये नुए सोचे हैं कि तनख्वाह में तो घर का खर्चा चले जा, पर बात सुन ले माँ, हम तो न्यारे हो जाएंगे, पर हम ना चलावां घर का खर्चा। और मन्ने थोड़ा फ्लैट मिला है, तो नौकरी करूँ, उड़े रह लेंगे हम दोनों तो। बस तो, हमारा तो किमे खर्चा है कोनी फिर। अपनी अपनी गाँव है तो हम कौन सा कट्ठे रह के राजी हाँ, रह लिए माँ अपने छोटे वाले गैल, हम तो राखा कोनी, म्हारे बस की कोनी खर्चा पुगाना किसी का। ओहो, जणु तो सारे घर का खर्चा ये धणी बीर ठा रहे हैं। ना, तेरी माँ का लोग ठावै सारा खर्चा यो, थारे बस में है के? ओ भाई, जुबान संभाल के बोल, ठीक सै, तेरी बढ़िया लगा या। इसे के पोतड़े सूखण ला रहे हैं, बाहर ना गए। या हाइट में छोटी है, उम्र में तो बड्डी है। भाई, या तो सबकी दादी सै, लेकिन बात या सै, हम साथ रवां कोनी। तो ना रहो फिर, कुण आड़े थारे कंधा पे जुआ गेरै है, आप अपने भांडे गेर ल्यो। ना देखे, आ गई ना सारी असलियत, दिखा दिया अपना रंग इसने। छोटा ना, हम तो भी चले जाएंगे, राख लियो माँ ने। हम को रखां? तो मैं भी कोन रखूं भाई, मैं क्यों रखूंगा? हाँ। फिर हमने ओट राखी है के माँ, अब हम राखे जांगे इसने, बड्डे हाथ है, तुम रखो, ले जाओ अपनी गैल्या। बड्डा करा है सच्चा हमेशा। वो मैं सारा डंडा बड्डा का है, पीछे आवा जो छोटा ले लियो। हाँ, पेंशन आया करती जो तो थारे बोबे में भरे गया, म्हारे तो ध्यान ना दिया इसने। मेरी बात सुन ले। आ डट जा रे, मन्ने बेरा पाट गया तेरा हकीकत का। जितनी छोटी है ना उतनी खोटी है। 20,000 रुपये दाब के नीचे दब रही है तू, और क्या कौन लग रहा तेरा? मैं इसने क्यों बोलने लग रहा? मैं आड़े खड़े हूं ना, तूने दो बात समेट करे। हाँ, तेरा क्या सौदा, तू माणसां में गिनती कोन तेरी? अच्छा, माणसां में गिनती तेरी सै। मैं बोलता ना, तेरी इज्जत करूँ तो। फिर वो बीच में बोले क्यों है दो भाई के? बोलेगा जब उसका तो यो। पीसे की वैल्यू है के? माणसां की कोई कदर कोनी के इस घर में? कोई कदर कोनी माँ, पीसा बिना। पीसा तै चल घर। हाँ। तो देख लिया ना, दिखा इतने चाहते। या तो मैं बात है। सारा घर का खर्चा क्यों उठाऊं? पेंशन कटी, तो इस बात का बेरा पाट्या, अक माँ की कोई कदर कोनी, बस इनकी कदर रहेगी। तो माँ, इन्हें की कदर है, ठीक है? और आज हमें क्यों माथा मारन लाग रहे हो? राख लेंगे, आप रखेंगे तो, और जो ना रखे ना, तो मुंह कर लिया, एक टाइम की रोटी म्हारे धोरै खा लिया, एक टाइम की ये दे देंगे। इससे फालतू तो हम कुछ करां कोनी। माँ, मैं कोन देवां एक टाइम की भी। और चल तू। बात खत्म। तुम्हारे क्या जड़ रखी है, बता? आ जाओ, बना कर खा लेगी आप। आज मेरी तो दवाई भी खत्म हो रही थी बेटी, जब पेंशन मिलती तो मैं दवाई भी ले आती। अरे दवाई के तो पीसे दे जाओ, न्यू तो क्यों बात हो कमी, मैं कित जाऊंगी? देख लिया होगा शाणा, इब सारा भांडा म्हारे ऊपर फोड़न की सोचा है। अब सारा खर्चा ये ठावेंगे अर माँ ने भी ये रखेंगे। और देख क्यूकर वा तर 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 बोलै थी वा गंडासी, उसने नू शर्म कोनी आंदी कि भाई खर्चा घर का दोनों ठा रहे थे। अक कुण सा अकेला ठा रहा था वो? एक बात तो भीतर थी। तू ज्यादा जिद बोल्या कर, जिद तेरे गैल कोई बोलणी या ना हो। क्या तई इसमें मैं ज्यादा के बोल दिया? अरे मन्ने एक दो और भी कहनी थी उन तक, वा तन्ने कहने नहीं दी। के तू आप लागी टम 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 बाजण, तन्ने नू बेरा अच्छा भला कि यू भी इतना ही कंजूस है। बेरा तो है शाणा, पर तन्ने नू बेरा था के वा बोलण तो डट रही थी के, और माथा मल दे म्हारे, अक माँ ने भी थमे राखो। अरे मेरी बात सुन ले, माँ की कत कट गई है पिलसण, अरे इतनी म्हारी तनख्वाह कोनी आंदी है, कदे तू दवाई के भी टांडे टेरे ठांदा हांडै के मैं दवा दूंगा दवाई, अर माँ नू कहती दवाई दवा, नू करवा, नू करवा। कित्ते ले आओगी? किते ते ल्याओ म्हारे लेखे, हमने के मतलब है इस बात तै? अरे वो तेरे ती तो कहण लाग रहा हूँ, जो तो दवाई दुआण का टेंडर उठेगी तो रुपये कित तै आवेंगे? हाँ, न्यू तो चलो सही है कहो। और मन्ने न्यू सोची, मैं कल न्यू कहो, वा कित ते ल्यावेगी दवाई, उसे की सोच होगी हो। जद्दे तो कहण लाग रहा हूँ, तावळ घणी नहीं करनी चाहिए माणस ने, सेधण की होया, सोच विचार के फैसला लेणा चाहिए। ठीक कहो स्याणा, देख वे तो कितने तेज लिकड़े, मिनट में पल्ला झाड़ का ना, देख कितनी बोले थी वा तर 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 तर, सुण्या जाता उस पे फिर। एक बात बताऊं के, ये जो वो है ना, गूठा से, गूठा से, इनके तीन चार रग फालतू हो हैं, और वो रग है ना, इसे टाइम पर काम करया करें। और वो तो पट देणी पिलसण आती, जब तो पट देणी ले लेती, अर इब साफ नाटगी, न्यू कह हमने कद ली है, म्हारे कद काम आई है, इसने तो जणू बरती ए कोन्या कदे लेके। सारे फैशन पूरे कर लिए। आपका घर न चाहो ना, बैठण न जगह कोन अक्सर। याड़े आके इसने ऐसा रही है, याड़े आके बात आ रही है। या माँ करवा रही है सारा काम, नहीं तो गदड़ देणी पिलसण आव, न्यू कोनी भाई, जिस बालक ने ज्यादा संघर्ष कर रखे ना, उसती दो। या तो किसे की सोचती ए कोना, ना किसे की शर्म राखी, वा आपे भुगतती हांडेगी, हमने तो कोई ठेका ना ठा रखा। खैर, मैं ना दूं स्याणा किसे की एक टाइम की भी रोटी राटी। मैं न्यू कहूँ था इसने, वहाँ एक दुकान कर लिया, और गांव को बस स्टैंड पे बढ़िया हो जाएगा, रोजी रोटी, अपने घर का काम, और फैक्ट्री में जाणा पड़ा है, मानी नहीं जम्मा भी। जब क्या ना माने थी, कद रुपये ना देणे पड़ जा, इसका तो न्यू ए बहम रहा है। छोड़ ना। तू एक चाय का कप घोट लिया जा। चाय तो मैं बना ल्याऊंगी, सर में दर्द हो रहा है मेरे भी। और जाइए ना नूंगे ना परे ना कती भी, और बुला तो भी ना कहिए उसते। कोनी जांदा। और ही है। तेरा। ना, सर ना दाबणा, मैं चाय बना ल्याऊं। लुड़ जा तू। इब तो आगी होगी समझ में, लाग गया बेरा, घणे भाई भाई करो थे ना, और बड़ ल्यो भाई के में। अरे यार, मन्ने के न्यू बेरा था, आस्तीन के सांप लिकड़ेंगे। ये अपणे लिकड़्या करैं आस्तीन के सांप। अर मैं तन्ने कहूँ, इब कंपनी आळा तै बात कर ल्यो, अर फ्लैट तो मिले है थमने, अपणे उड़े रह लेंगे दोनों, आधी तनख्वाह बचेगी आपकी, क्यों दोयां का के खर्चा होवे था। बात तो तू ठीक है, मैं तेरी बात पहले मान लूं तो आज नहीं दिक्कत हो खड़ी हो। अर देख ल्यो, पेंशन कटते, माँ ने तू राख ले, माँ ने तू राख ले, जब तो बड़ी माँ की सेवा करया करती। कहूँ थी ना, या सेवा माँ की कोनी हो रही, पेंशन की हो रही है, पेंशन के बाबत करें थे सेवा। के बेरा, तू भी जब गेल गेल हांडी जाया करती माँ के। तो फेर मैं तो न्यू ए हांड्या करती अगले के मैं ना हाथ मां जा। अच्छा, मतलब इब भी थमने मेरे में कमी दिखे? इस आदमी का कुछ नहीं हो सकता, मैं तो थारे तै कती दुखी हो ली। अरे तू इस तरह काम मन्ने के कदे घर में देखे थे, मैं बता ना जान था। सब क्यां तै अनजान हो। मन्ने तो भतेरी कोशिश करी थारे दिमाग में बात बाड़न की, पर थारे दिमाग में बड़े जब ना। कोई नहीं, इब तो सही हो गया होगा। सही तो जब होगा जब हम इस घर ते लिकड़ लेंगे। फिर कोई बात कोनी, 2 दिन की बात सै, एक बार मैं सारा सौदा सेट कर ल्यूँ हूँ, अपना सारा सामान ठा के उड़े चल पड़ांगे। ठीक है फिर तो, और न्यू भी देख लियो कदे माँ ने म्हारी गेल गेल कर दे, हम नहीं लेके जावांगे माँ ने गेला। वो माँ का भी जी ना लगे शहर में। अच्छा, मतलब जी लाग जाएगा तो ले चलोगे, हैं? और इब न्यू एक बात बता, वो ना वो रखेगा तो फिर और क्या करां, ले जानी पड़ जा फिर तो। क्यों ले जानी पड़ जा? थमने ठा रख्या है के सब क्यां का ठेका? कोनी थारे तो इब भी बात पल्ले कोनी पड़ रही, मन्ने तो इसा लागे। स्याणी, मेरे आगी समझ में। बस तू लोड ना लिया करे। बस तो अपणा ना उड़ै आराम तै रहवांगे, क्यां की भड़क कोनी। इब पाछे तो ये चाहे माँ ने रोटी दो चाहे ना दो, हमने के मतलब है? ठीक सै, तू कहेगी ना मैं उस तरह कर लूंगा। कर ल्यो तुम तो फोन पे बात। फोन पे बात कोनी, जाए बात बनेगी, तड़के ड्यूटी पे जाऊंगा जब बात करके आऊंगा मैं। चलो। हथेली पे सरसों मरी कोना आया करे। या बात भी ठीक कहो। कोई ना, फिर इतने मैं अपने लत्ते कपड़े कर लूँ पैक। हाँ, तो तूने तेरे सारा सामान पैक करके इधर रखी राख। और न्यू जिस दिन चालांगे ना, उस दिन अपना ठा के ले चलना पड़ा बस। हाँ, ना ठीक है, आ जाओ तो फिर। ठीक सै तो। हाँ बस। के ज्ञान, घर परिवार ठीक सै के? ठीक सै भाभी, तेरी बताओ ना। मैं भी ठीक सूं देवर, मेरे के हो रे। राम राम काका। राम राम। के बात? ठीक सै माँ, मैं चालूं हूँ। काका ना और तो कुछ काम है कोनी, सारी हाण आड़े बैठे रह जड़ काटे। भाई, मैं तो मिलण खातर आ जाऊं, इसमें भी थारा जाकर किमी वो सै, तो टाल कर दूंगा आण की मैं तो। कोई ना काका, इब न्यू ए चक्कर काटे जी, क्यों हम तो जावां इब शहर में रहते ही। बेटी, चक्कर काटण का ऐसा काम ही कोनी। प्रदीप कित गया? तो हमने के बेरा पता। अच्छा, छोड़ ना, चल अपन भी। आ जा रे। के मीटिंग चल रही है? कोई मीटिंग कोनी भाई। और? ना, मैंने वो थी ना। भाई, मैं तो मेरा क्वार्टर मिल गया, मैं उड़ै रहूंगा, मैं जाऊं। ठीक सै तो माँ, तू अपना ही दरवाजा में घेर ली तेरे पंडोड़े, हम पाछले में रह जाएंगे। चाहे तू पाछले में रहो और चाहे तू अगले में रहो, रंदी मैं भी कोनी भाई आड़े। कित जाओगी, चल गई तू? कित्ते जाओ थारे बा में, माँ की दो रोटी दूभर होगी थमने, तो तेरे बा में चाहे बीमार रहो, चाहे सीमार रहो, मन्ने 3 दिन हो गया आड़े, तरह तरह पुकार दिया रे, गोली दवाई दिवा दो, गोली दवाई दिवा दो, वो पैसे कोनी। तो वाह बेटा। तो जा तो फिर, जाना है तो क्यों आड़े लाग रही आठन्नी जड़ खंगार मारने? भाई, क्यां ने किते जाओ, थारा घर थामने मुबारक, अर आज माँ के थामने खंगार दिखण लाग गए। देख लिया भाभी? देख लिया देवर, तेरे लिए बात सही लिकड़ी। ना। मेरे बहू बेटा पै फतूर चढ़ रहा था। सेवा में तो कोई कमी कोनी, सेवा बहुत होण लाग गई। क्यों, सेवा में कमी भी के छोड़ी थी, आगा आगा हांड्या करदी। और सेवा तो भाई तमने खूब करी है, सारा गाम में रुक्का पड़ रहा है दो दिन तै। भाई, मैं न्यू कहूँ, मेरी पिलसण ना कटी, पिलसण में कोई नहीं सै। पिलसण ना कटी? ना कटी। हाँ। तो मैं पहले कहूँ था, मन्ने कोई ना कोई शक लगा कि उनकी बात है। देख ले। सारी पिलसण उन ताई दे पाओगी? हाँ, म्हारे ती दे पाओगी, यो चाचा जी भी रहा है। के बात है, शर्म भी कोनी आई के? अच्छा, जबे तो हम सोचां कि चाचा क्यों चक्कर काटे जाए, क्यों सारी पेंशन अपने भीतर में लेण लाग रहा है? म्हारा घर का नाश कर दिया। बेटा, बोलण तै पहली तोल लिया करें बात नै, अक थम के काढण लाग रहे हो? रहण दे माँ। चाचा ने तो थारी खोटा रुपया भी ना ले रख्या। तेरा भी अच्छी ढाल बेरा लाग गया हमने, ठीक है, तू दूसरे की है, अपनी औलाद ना दिखती तने। और चाचा ने रुपये ना ले रखे तो क्यां तै पूंजड़े के बंध्या बंध्या हांडे उस दिन का ये? ओहो। देख ले भाभी। थारा देवर जेठ कोनी, अक थारे गेला कोई आंदा कोनी, बोलदा कोनी, बतलांदा कोनी, न्यू तो बता दे मन्ने। न्यू कौन बतलांदा जो करियो, आगे पाछे देख ले भाभी। ठीक सै फिर, बतला लिया नहीं बे। आखिरी बात और सुन ल्यो, इस घर में ना तो मैं रहंदी, अनाथ आश्रम में रहूंगी, और ओड़े मेरी पिलसण जागी। हैं? है कोई? हाँ। तो मेरे गेल चल, मैं तन्ने उड़े रखूंगा। अरे भाई, मैं किते ना रहंदी। के बात है, या पिलसण वाला जिक्रा सुन के तावळा किमे माँ की सेवा का चाल पड़्या? तो मैं तो पहले भी कही थी, माँ, हाँ। तो मेरे गेल चाल पड़ी है। माँ, ना, ना। पहले ही बात हो रही थी, हम तो ये तो देख ले, झोला भी ठा रहे हैं, बाहर जाओ दे। अरे मैं तो उरे रहूं रे। ना भाई, तू क्यों रह, पिलसण मैं खा सूं। हम तो या वृद्धाश्रम जाण दे ना। हमने तो तू राखणी ए थी माँ, ये तो बैग ठा के लिकड़ के। हम तो उरे हाँ। अरे डट जा रांड, तन्ने भी कोनी बेरा। मेरी बात सुन, ये तो चले जांदे, तू उरे रहंदी, चाहे भलाई न्यारी छोड़ रखी हो, लेकिन किमे तकलीफ होंदी तो हमें संभाला रहने तन्ने पहला। यहाँ और इतना तू मर ले रे, तो तन्ने देखना चाहिए मेरे कानी। ना माँ, हम तन्ने छोड़ के थोड़ी जावां थे, हमने तो प्लान बना रखा था कि मर जा, सबसे बड्डा भाई तेरी इज्जत करेगा कि ना करे। अर माँ, वो हमने देख लिया, इनने तो तेरे 1 मिनट में लात मार दी थी, हमें संभाला तन्ने। अब देख ल्यो, सेवादार है। तो एक काम करे जा, माँ के कपड़े घाल ल्या। हाँ, घाल लिए कपड़े। ये तू सुट ले, मैं चाल हूँ। ना मेरे और इल्जाम लगाओगे किमे न किमे आड़े। देवर, क्यों लगाऊं? जिब मैं बैठी सूं नहीं ब्याड़, जिब मैं जाण लाग रही हूँ ना मेरी पिलसण नै सेती लेके, ना तो मैं उरे छोड़ूं, ना किसे का नाम करूं। जड़े मैं रहूंगी, ओड़े मेरी पिलसण रहे। माँ, कित रहोगी तू? वृद्धाश्रम में। सुण्या कोनी? उड़े क्यों रहोगी माँ, तू आड़े अपने घर रह जा। मैं चल ली भाई। सोच लियो। माँ। सोच लियो के? देखो, 20,000 पे लात मरवा दी चाचा ने। चाचा ने क्यों मरवा दी? ना मरवा दी। तमने मरवाई है, तम सब बिगड़ की खाट तन्नू का तन्नू। हाँ, सारा सिर म्हारा, म्हारा भांडा फोड़ते। आपस में लड़े तो कोई फायदा। हाँ, तू भी भाज जांदी, वा सुनील की बहू भाज गी, तो म्हारा घर बसा बसाया रह जाता। ओ भाई, मुंह संभाल के बात कर दिया, क्यों भाज जाए? ते भाजे तेरी लुगाई, हड़ताल माँ गई। उल्टा मन्ने बोले, ना भाजण की जगह धरा के धर दूंगी। चल आगे नोले ना, लड़ाक आली, छाड़ी समझी कोनी।